षण्मुखदण्डकं श्रीपार्वतीपुत्र मां पाहि वल्लीश त्वत्पादपङ्केजसेवारतोऽहं त्वदीयां नुति देवभाषागतां कर्तुमारब्धवानस्मि सङ्कल्पसिद्धिं कृतार्थं कुरु त्वं भजे त्वां सदानन्दरूपं महानन्ददातारमाद्यं परेशं कलत्रोल्लसत्पार्श्वयुग्मं वरेण्यं विरूपाक्षपुत्रं सुराराध्यमीशं रवित्वग्निनेत्रं द्विषड्बाहुसंशोभितं नारदागस्त्यकण्वात्रिजाबालिवाल्मीकिव्यासादिसङ्कीर्तितं देवराट्पुत्रिकालिङ्गिताङ्गं वियद्वाहिनीनन्दनं विश्वरूपं महोग्रं उदग्रं सुतीक्ष्णं महादेववक्त्राब्जभानुं पदाम्भोजसेवासमायातभक्ताळिसंरक्षणायत्तचित्तम् उमाशर्वगङ्गाग्निषट्कृत्तिका विष्णु ब्रह्मेन्द्रदिक्पालसम्भूतसत्यत्ननिर्वित्रितोत्कृष्टसुश्रीतपो यज्ञसल्लब्धरूपं मयूराधिरूढं भवाम्भोधिपोतं गुहं वारिजाक्षं गुरुं सर्वरूपं नतानां शरण्यं भुदानां वरेण्यं सुविज्ञानवेद्यं परं पारहीनं पराशक्तिपुत्रं जगज्जालनिर्माण सम्पालनाहार्यकारं सुराणां वरं सुस्थिरं सुन्दराङ्गं स्वभक्तान्तरङ्गाब्जसञ्चारशीलं सुसौन्दर्यगाम्भीर्यसुस्थैर्ययुक्तं द्विषड्बाहुसङ्ख्यायुधश्रेणिरम्यं महान्तं महापापदावाग्निमेघम् अमोघं प्रसन्नम् अचिन्त्यप्रभावं सुपूजः सुतृप्तं नमल्लोककल्पम् अखण्डस्वरूपं सुतेजोमयं दिव्यदेहं भवध्वान्तनाशाय सूर्यं दरोन्मीलिताम्भोजनेत्रं सुरानीकसम्पूजितं लोकशस्तं सुहस्ताद्धृतानेकशस्त्रं निरालम्बमाभासमात्रं शिखामध्यवासं परं धाममाद्यन्तहीनं समस्तागहारं सदानन्ददं सर्वसम्पत्प्रदं सर्वरोगापहं भक्तकार्यार्थसम्पादकं शक्तिहस्तं सुतारुण्यलावण्यकारुण्यरूपं सहस्रार्कसङ्काशसौवर्णहाराळिसंशोभितं षण्मुखं कुण्डलानं विराजत्सुकान्त्यं चित्तेर्गण्डबाघैः सुसंशोभितं भक्तपालं भवानीसुतं देवमीशं कृपावारिकल्लोलभास्वत्कटाक्षं भजे शर्वपुत्रं भजे कार्तिकेयं भजे पार्वतेयं भजे पापनाशं भजे बाहुलेयं भजे साधुपालं भजे सर्परूपं भजे भक्तिलभ्यं भजे रत्नभूषं भजे तारकारिं दरस्मेरवक्त्रं शिखिस्तं सुरूपं कटिन्यस्तहस्तं कुमारं भजेऽहं महादेवसंसारपङ्काब्धिसम्मग्नमज्ञानिनं पापभूयिष्टमार्गेचरं पापशीलं पवित्रं कुरु त्वं प्रभो त्वत्कृपावीक्षणैर्मां प्रसीद प्रसीद प्रपन्नार्तिहाराय संसिद्ध मां पाहि वल्लीश श्रीदेवसेनेश तुभ्यं नमो देवदेवेश सर्वेश सर्वात्मकं सर्वरूपं परत्वां भजेऽहं भजेऽहं भजेऽहम् इति श्रीषण्मुखदण्डकं सम्पूर्णम्।